नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. अंकोला डोंगरी ग्रामपंचायत व्याप्तीच्या हलवळ्ळी आणि मळगाव ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्याक मानवीतीची मनवी. कारवार. अंकोला हलवळ्ळी आणि मळगाव ग्रामस्थांनी कारवार वार्ता भवनात प्रेस कॉन्फरन्स झाली. विषय असेल की अंकोला तालुक्याच्या डोंगरी ग्रामपंचायत व्याप्तीच्या हळवळ्ळी आणि मळगाव प्रदेशाच्या सुमार 1,500 ग्रामस्थांनी जीवदायिनी आशिल्ल्या हसेहळ ह्या न्हंयेचे उदक बंद केल्ल्या आरोपाचेर हलवळ्ळी आणि मळगावच्या ग्रामस्थान या न्हंयेक उदका संपर्कासाठी लायिल्ले पंप सेटाचे विद्युत संपर्क स्थगित केल्ले विरोध करून जिल्हाधिकारीक विनंती अर्ज दिला की 45 ते 50 वर्सांच्यान या न्हंयेचे उदक कृषी आणि दैनंदिन आवश्यक उदकाचो वापर करते राहिलात. सगळे ग्रामस्थ हसेहळ्ळी न्हंयेच्या किनाऱ्यार रैतावी जमीन असून पहिलेच्यान या न्हंयेचे पंप सेटां उदक वापरते राहिलात. पण आता या गावात येयल्या पुनर्वसती ग्रामस्थांच्या तक्रारीचेर जिल्हाधिकारीन आमगेले अभिप्राय घेन असताना फक्त पुनर्वसती लोकांलो अभिप्राय ग्रहीत धरून हो पंप सेटाक विद्युत संपर्क स्थगित केला. हो विषय खूप गंभीरपणाचो विचार करसारखा असून हे पुनर्वसती लोक या गावात येवच्या 25 वर्सां पयलींच्यान हे उदक वापरताले आणि या उदकाची आमकां ग्रामस्थांक अति गरज असून तक्रारदाराली मागणी ही फक्त स्वार्थासाठी असून जिल्हाधिकारी स्वतः स्थळ परीक्षण करून पंप सेटाचो विद्युत संपर्क परत जोडून दिवचो आदेश दिवू जाय म्हूण जिल्हाधिकारीक आज 86 ग्रामस्थान सही केल्ली अर्ज दिला आणि ही प्रत मान्य मुख्यमंत्री, कारवार अंकोला आमदार, प्रादेशिक आयुक्त बेळगाव कार्यालय, हेस्कॉम अधिकारी हेमकां धाडलात. या वेळार हळवळ्ळी मळगाव प्रमुख ग्रामस्थ तसेच जनशक्ती वेदिकेचे कारवारचे अध्यक्ष माधव नाईक हेमी या वेळार प्रेस कॉन्फरन्स हजर आशिल्ले अशे प्रसार माध्यमाक कळयला. ರಾಜ್ಯ ಮಟ್ಟದ ಅಧ್ಯಕ್ಷರನ್ನ ಕಿಸಾನ್ ರಾಜ್ಯ ಅಧ್ಯಕ್ಷರನ್ನ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ, ದಯವಿಟ್ಟು ಇವರನ್ನ ಈ ಸ್ಥಾನದಿಂದ ತೆರವುಗೊಳಿಸಿ. ಇವರು ಈ ಜಾಗಕ್ಕೆ ನ್ಯಾಯ ಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ಇದು ನನ್ನ ವೈಯಕ್ತಿಕ ಬೇಡಿಕೆ. ಈ ನೀರನ್ನ ಬಳಸ್ತಾ ಇರೋದು ಸದ್ಯದ ಮೂಲ ನಿವಾಸಿಗಳು ಈ ನೀರನ್ನ ಬಳಸ್ತಾ ಇರೋದು ಸದ್ಯದ ವಿಚಾರ. 1990 ಒಂದು ಚಿಕ್ಕ ಕಥೆ ನಾನು ಹೇಳಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೇನೆ. ಕಾಡಲ್ಲಿ ಒಂದಿಷ್ಟು ಜನ ಇತ್ತು. ಆ ಕಾಡಿನ ಜನ ಸುಖವಾಗಿದ್ರು, ಅಲ್ಲಿ ನೀರಿತ್ತು, ಗಾಳಿ ಇತ್ತು, ಮರ ಇತ್ತು, ಎಲ್ಲವೂ ಇತ್ತು. ಅದ್ರ ಕೆಳಗಡೆ ಬೈಲಲ್ಲಿ ಒಂದಿಷ್ಟು ಜನ ಬಂದು ಹೊಸ ಸಂಖ್ಯೆ ಜಾಸ್ತಿ ಆಯಿತು. ಅವರಿಗೆ ನೀರಿನ ಕೊರತೆ ಆಗ್ತದೆ ಅನ್ನೋ ಕಾರಣಕ್ಕೆ ಡ್ಯಾಮ್ ಕಟ್ಟಲಿಕ್ಕೆ ಹೋದ್ರು. ಮೇಲಿರೋ ಜನ ಏನಂತಂದ್ರು, ಡ್ಯಾಮ್ ಕಟ್ಟಿದ್ರೆ ನಮಗೆ ತೊಂದರೆ ಆಗ್ತದೆ, ದಯವಿಟ್ಟು ಕೈಗಿದ್ದಾರೆ ಏನ್ ಮಾಡುದು ಅಂತಂದ್ರೆ, ನೀವು ಡ್ಯಾಮ್ ಕಟ್ಟಲಿಕ್ಕೆ ಕೊಡೋದಿಲ್ಲ, ನಿಮ್ಮ ಮೇಲೆ ಕಾನೂನು ಕ್ರಮ ಜರುಗಿಸ್ತೇವೆ, ನಿಮ್ಗೆ ನೀರಿನ ಯಾವುದೇ ಹಕ್ಕಿಲ್ಲ, ನಿಮ್ಗೆ ಭೂಮಿ ಮೇಲೆ ಯಾವುದೇ ಹಕ್ಕಿಲ್ಲ ಹೇಳೋದನ್ನ ಕಾನೂನು ಪ್ರಕಾರ ಹೋರಾಟ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಯಾರು ತಪ್ಪು ಯಾರು ಸರಿ? ಮೂಲ ನಿವಾಸಿಗಳ ನಾವು ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು? ನಮ್ಮ ನಿಜವಾಗ್ಲೂ ಹೇಳೋದಂತಂದ್ರೆ ನಾವು ರಿಹೆಬಿಲಿಟೇಟ್ ಆಗಿ ಬಂದರೆ ಎಲ್ಲರನ್ನೂ ತುಂಬ ಹೃದಯದಿಂದ ಸ್ವಾಗತ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಅವ್ರು ಬಂದ ಕಾಲದಲ್ಲಿ ಅದಕ್ಕೆ ಸಾಕ್ಷಿಗಳು ಬಹಳಷ್ಟು ಜನ ಇದ್ದಾರೆ. ಪಾಪ ಅವರಿಗೆ आज कारवारात अचानक लायली पावसान हजेरी. कारवार. सध्या पावसाचे वातावरण जाता वयता, काही वेळा पडता. कारवारात आज सांजेचे साधारण 5 वाजताना ढगाळ असे वातावरण जाऊन अकस्मात मोड जमून कारवारच्या काही भागात जोरदार तर काही जाग्यावर बारीक सारीक पाऊस पडलेली घटना घडली. कारवारात तास 1.5 तास सुमार पाऊस पडणं, जास्त वेळ पाऊस वारो येलो तर काही भागात फक्त वारोच येलो, पाऊस पडला. मोडा जमीन पळोवन आत्ताच पाऊस पडतलो अशें चिन्ह दिसताली. पण काही वेळात जोरार वारो येलो की पावसाचे मोड दुसरे बाजून वयता. पाऊस पडलीकडे पडता, नादलकडे नाद जावन वयता. पण या थंड वाऱ्याबरोबर आणि पावसाबरोबर गरमेन त्रस्त जाल्ल्या जिवाक मात्र सुशेग मेळ्ळो हे खरे. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. एडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॉरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670.
कारवारच्या अरबी समुद्रात बुडच्या एक कार्मिकाक केले रक्षण. कारवारच्या औद्योगिक वसाहतीत काम करच्या एक कामगार सुट्टे निमित्यान कारवारच्या रवींद्रनाथ बीच समुद्रात पोवूंक गेले वेळार समुद्राच्या पाळाबरोबर उदकांत बुडच्या परिस्थितीत आसतना जीवरक्षक आणि वॉटर स्पोर्ट्स कर्मचाऱ्यान सुखरूप किनाऱ्यार हाडिल्ली घटना घडली. मूळ पश्चिम बंगालचो बाळू शेन वय 34 वर्सां हो कामगार असून जेट स्कायच्या सहाय्यान समुद्रात वचून या लायफ गार्डान तेमगेलो जीव वाचयलो. समुद्र किनारार समुद्रात उतरचे अपायकारी बोर्ड किंवा सल्लो दिलो तरी हे प्रवासी असे समुद्रात उतरतात. हेजेर संबंधित खात्यान कठोर पावल उचलले जाय अशी सार्वजनिक वलयात चर्चा जाता. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.